हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो मैं पहुंच गया हूं संगवारी हो सरसीवा सारंगढ़ इलाका, जहां पर बड़े भजन मेला होथे। तो यहां पर का हे तैयारी, कैसे हे तैयारी? आज 2 जनवरी हे, अउ आज ही देखत हे ब्लॉग ला आप मन, आप मन ला एक ठो जानकारी बताए हों, अलग से ब्लॉग तो मोर बनतेच हे बने बर, ठीक है। तो यहाँ बड़े भजन मेला चलत हे, देख सकत हे यहाँ पर गेट आना जाना के। तो चलो चलथन अंदर, अउ आप मन ला यहाँ के तैयारी बताथन, काहे कैसे तेला देखत रहो। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह बालपुर गांव, जो हमर छत्तीसगढ़ के बालपुर गांव है, जो सारंगढ़ और सरसीवा इलाका में स्थित है। तो ये सबसे बड़े भजन मेला है और अभी तैयारी चलत है बड़े भजन मेला के, आज 2 तारीख के। और आज ही ब्लॉग आप मन देखत हो संगवारी हो, देखो कतका ज्यादा भीड़ है। ये हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े भजन मेला है संगवारी हो, जो हमेशा नदी के ओ खड़ में होथे, लेकिन यह अपना वही खड़ में होथे, एक दू साल होथे, या हमेशा ओ खड़, ए खड़ में होवत रहिथे चंदरपुर इलाका में। अउ देख सकत ह, ई मंदिर हरे, जहाँ भी बड़े भजन मेला होथे, वैसे मंदिर बना जाथे, ऐसे देख सकत ह, नावा बनथे। अउ एक ठो गाँव में एक ही बार होथे, ओकर नियम है बड़े भजन मेला में, ठीक है, वही नियम है। तो देख सकत ह, अंदर के हर जगह राम राम लिखे गए मंदिर में। और यहाँ पर देख सकत ह, ग्राउंड में यहाँ पर भूपेश बघेल आने वाला है, 3 तारीख के आने वाला है और 2 तारीख के उद्घाटन बा। आज यही आने वाला है, उमेश भारती का पटेल का कथे, मैं नहीं जानो, ठीक है, वो आने वाला है। और ये देख सकत संगवारी हो, बड़े भजन मेला में तीन तीन सेटअप है, बड़े झूलना के तीन तीन सेटअप, दो ठो मौत कुआं है और एक छोटे मन के बच्चा मन के झूला है। बहुत सारा दो तीन सेटअप है यहाँ पर, झूला के पूरा व्यवस्था लगे है। काबर सबसे बड़े भजन मेला है हमर छत्तीसगढ़ के, जो सबसे बड़े भजन मेला। यहाँ पर रमनहा मन आथे, राम राम जपा जपथे संगवारी हो। कुछ हमर छत्तीसगढ़ के ये जो हमेशा होथे बड़े भजन मेला, अगर आप मन आहा तो जल्दी से जल्दी आ जाओ, ठीक है। चलो जी भाई, जल्दी जल्दी आ जाओ। तो संगवारी हो, आप मन अभी देखा बड़े भजन मेला, आप मन ला शॉर्ट में बताए हों, अगर एकर पूरा डिटेल में आप मन ला वीडियो चाहिए तो मोर वीडियो के इंतजार रखो, कल 8 बजे आ जाइए, आप मन ला पूरा बताऊँ। और यहाँ मैं 2 दिन रहने वाला हूँ, तो आप मन ला पूरा ब्लॉग बताहूँ बड़े भजन मेला के, जो छत्तीसगढ़ के सबसे बड़े भजन मेला है। तो लास्ट तक तो देखिच डारे हो आप, डिटेल में समझाए हों आप मन ला, ठीक है। तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर लो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए टाटा बाय सी you.